अगर आप भी चाहते हैं हमारे शंकर म्यूजिक भोजपुरी चैनल के नए वीडियोस सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। क्या बात है? जय हो शंकर म्यूजिक स्टूडियो की जय हो। क्या बात है? क्या बात है? क्या बात है? रे ये पंकज भैया बा बिरन चाचा बा। हाय भैया, हम भोजपुरी गायक कलाकार अरविंद लहरी एक बार फिर YouTube पे बड़ा मांग भइल भैया कि पलंगा टू दा। एकरा वजह से आज हम रउआ लोगन के बीच में शंकर म्यूजिक स्टूडियो बसही बाजार आजमगढ़ के सौजन्य से रउआ लोगन के बीच में ससुरे में टूटल नहीं हर के दिहल पलंगा टू भेज रहल बानी। लेकिन कहना है क्या भैया? क्या कहना है भाई? अरे देती है गाड़ी अम्मा तुम्हारी कल से देवरवा रूसलबा। ये गाड़ी अम्मा तुम्हारी कल से देवरवा रूसलबा। ये गाड़ी अम्मा तुम्हारी कल से देवरवा रूसलबा। देती है गाड़ी अम्मा तुम्हारी कल से देवरवा रूसलबा। हाँ कल से देवरवा रूसलबा। सपना में सोइया धैला बाजारवा पलंगा के पाटी टूटलबा। सपना में सैया गैया बाजारवा पलंगा के पाटी टूटलबा। सपना में सैया गैया बाजारवा पलंगा के पाटी टूटलबा। अरे होते साहबेरे ननदो कैले बानी हालावा। कैले बानी हालावा कैले बानी हालावा कैले बानी हालावा कैले बानी हालावा। अरे सपना में सैया साथे लड़े ले या खड़ावा। अरे होते साहबेरे ननदो कैले बानी हालावा। सपना में सैया साथे लड़े ले या खड़ावा। अरे पता न चला हमरा के सैया चोली के डोरी टूटलबा। एहो चोली के डोरी टूटलबा। सपना में सैया धैला बाजारवा पलंगा के पाटी टूटलबा। सपना में सैया गैया बाजारवा पलंगा के पाटी टूटलबा। सपना में सैया गैया बाजारवा पलंगा के पाटी टूटलबा। जय हो शंकर म्यूजिक स्टूडियो की जय हो। क्या बात है? हो भाई कौनो काई के जइया अरे राजा गरवा वाली गाड़ी के चलाई हो पाई कौनो काई के जइया। यारे होते साहबेरे ससुरा देले हमके गारिया। दे दे गाड़िया हो दे दे गाड़िया।
होते सवेरे ससुर देले हमके गारिया खाना नहीं खाए देले खींचे ले उथारिया सुनो जी कहना मोरे सजनवा सुनो सजनवा मोरे कहनवा कनवा के मलिया टूटल बा एहो कनवा के मलिया टूटल बा सपना में सैया भैला बाजारवा पलंगा के पाटी टूटल बा सपना